राम राम बेबे सारियां ने। आज मन्नै तड़के ते लेके ईब तक, ईब 8 बजे को टेम हो रहा है, मन्नै कोई जी 10-12 वीडियो देख ली। सारी वीडियो परी रानी का नाम की आई है। एक में तो वा बेचारी कसूती रोवै भी है, अक उसके ऊपर हमला होया है भाई, उसके ऊपर अटैक कर्यो है। पांच गाड़ियां का तो नंबर भी ले रही है वा, कि पांच गाड़ियां में सवार होके मेरे धोरै आया भाई। वा 10-12 आदमियां का नाम वा दिखावै भी है, वीडियो में भी दिखे हैं। अगर या बात साची है तो या बहुत गलत है। वा न्यू कह कोर्ट में केस चालै तो कोर्ट में केस चालै तो कोर्ट तै सलट ल्यो। अकेली औरत के ऊपर ऐसे हमला थोड़ी ना कर सकते हो कोई भी, चाहे उसकी गलती हो तो भी नहीं कर सकते ऐसे तो। या तो पुलिस वगैरह कुछ साथ लेके आनी चाहिए थी, लेडी पुलिस, कुछ भी, कोई भी चीज इसी प्रशासन की। अर या फिर कोर्ट तै चालै तो कोर्ट तै। लेकिन मैं एक बात मैं जरूर कहूंगी उरै ब्रांच आलियां तै भी, तो जो ये ब्रांच आली बहन है ना, मैं न्यू कहूं सूं, आए बेबे, तम इतना रुपया, थम 5-5 लाख इसने अपना नाम का लिया है, 7 लाख लिया है किसे धोरै, नाम देण का लिया है ये तो। बाकी जो वा न्यू कह है ना कि भाई मेरे अलावा किसी से आप सूट नहीं ले सकते, भाई मेरा सूटां तै न्यारा किते तै सूट नहीं लोगी, मेरा ही बेचोगी, तो ये चीज तो तुमने देख के साइन करे होगा। अगर ये चीज आपने साइन की है ना, तो ये थारी गलती है, थारी माथा में की या बुद्धि खराब हो रही है के कोई बात जो भी लिखा है उसके ऊपर तुमने साइन कर दिया। कोर्ट को कौन बनवा रही है वा? कोर्ट में तो लिखतम चालेगी। वा के कहा, अगर 100 वक्तम अर एक लिखतम बराबर हो है, तो कोर्ट में तो बेबे लिखतम चालेगी। अगर ऐसा हुआ है तो सच में बहुत गलत चीज है या तो। एक एक सूट, वो पानीपत आलो भाई न्यू कह था कि एक एक सूट जो मेरे से 2-2 हजार का गया है, वो इसने 4-4 हजार का दिया ब्रांच वालियों को। वो कह रहा था ये बात है। ओ हो हो, तो मतलब ब्रांच आली 4-4 हजार को वो सूट ले जाएंगी, तो वो बेचे केगी? क्या बेचेंगी फिर वो? क्योंकि 2000 में तो वो सूट एक्चुअल में 2000 को है, और अपना किसी लेवा उसने 5000 में, लेवा उसने 7000 में, तो वो सूट वो 7000 को लिया ही मैं तो। ए बावली बुच्चो, 2000 को सूट तो वो 2 को लगा ले भाई, वो मार्जिन लेके बेचा तो 2.5 को लगा ले, इस ऊपर का कोनी। ए क्यों बावली हो रही हो लुगाइयो थम? 10,000 का एनिवर्सरी पे यो दियो, बर्थडे पे वो दियो, फलाना पे वो दियो, धकड़ा पे वो दियो, क्यों इतनी लुटो पिटो हो? वो सूट तो तुम 500-1000 रुपया को पहर ल्योगी ने, जचागो तो 1000-1200 को भी जच ज्यागो, ना जचागो तो चाहे तुम 15,000 को पहर ल्यो, ना जचा तो कोई नहीं जचा, चाहे काहे को हो फिर वो सूट। और महीना वाला दिन फिर वो फैशन बदल्या पावे, क्योंकि भाई उसको तो काम है, वो तो चलावेगी, वा तो वीडियो भी बनावेगी, रील भी बनावेगी, मॉडलिंग भी करेगी, करेगी वा तो, क्योंकि उसको काम है वो। करोड़ां रुपया खागी, म्हारा खागी, वो तो 1 करोड़ 26 लाख बतावै सै, कोई 50 लाख बतावै सै, कोई कितना ही बतावै सै। हे भगवान, इतना इतना रुपया, हे बेबे, सूटां को के हो गयो भाई। ये तो अंबानी ने फेल कर गई कपड़ा का व्यापार में, ये लुगाई तो हरियाणा की। ये हरियाणा की लुगाई हो, और कितना भी इतना कदर कोनी जितना हरियाणा में सै। बाकी देखो, वा एक सूट आइकन बन रही है, सूट आइकन। परी रानी सूटां की दुनिया में सूट आइकन बन रही है वा। ओरिजिनल दीदी के नाम से जाना जाता है उसको, ओरिजिनल सूट वाली दीदी के नाम से। क्योंकि भाई, वह बात है, उसमें कला है बिजनेस करण की, उसमें कला है। और जो ये ब्रांच आली बाहण है ना, ये बावली बेबे, पहले तो इतना रुपया दे दे के तम सूट ले आई, फिर तम न्यू कहो म्हारे डिफेक्टेड भी दे दिया। आए के कति आंख मीची रहे के? तम साइन करो जब भी तम न्यू साइन कर दियो बिना ही देखे, सूट ले आओ जब भी तम न्यू साइन कर, न्यू ठा के ले आओ बिना ही देखे। हाय के बात है, थारा जमा याद पड़या है के रुपया इतना? और पाछे फिर, के नाम है, गाड़ी ले लेके फिर तम सारी की सारी उसके दुकान पर चली जाओ। गलत बात है बेबे ये। इब कोई न्यू सोचा के परी रानी की सपोर्ट, सपोर्ट कोनी करती मैं तो, दोनों ही बल्कि न्यू कहूँ सूं, अक देखे उसकी भी गलती है यार, इतना रुपया, मतलब अगर उसको एक सूट होलसेल में 2000 को पड़े है तो चलो बात हमने 2100 दे दे, 2200 में दे दे, क्योंकि वो खुद भी तो होलसेल में दे रही है ना उस चीज को। एक तो एक सूट दे, 2.5 को दे दे, चले, एक वा बल्क में सूट दे थमने, तो फिर वा 100-200 को मार्जिन बहुत हो जाए फिर उसमें एक सूट में, अगर होलसेल में देती है तो। पर के बेरो भाई, के सिस्टम है, राम ए जाणे। एक अनपढ़ औरत है, पूरा हरियाणा नजारा गयो सूटां की दुनिया में उसने। चाहे कुछ भी कहो, बिजनेस का सूट तो तगड़ो कर रखे उसने तो भाई। 34-34 हजार का सूट है बेबे। इसी ए लागोगी जी, तो 1000 रुपया सूट पहर ल्योगी तो भी इतनी सुंदर लागोगी तम। 34,000 को पहर ल्योगी तो भी इसी ए लागोगी। कोई थमने न्यू नहीं कहेगा, "ये बेबे बहुत सुथरो सूट है।" क्योंकि सूटां ने लेडीज देखे हैं और लेडीज लेडीज से जलती है। या बात चाहे तम नोट कर लो कित्ते भी, कद्दे भी लेडीज दूसरी लेडीज न्यू नहीं कहेगी, "एक बहुत सुथरी लागी बेबे तू।" कदे नहीं कहेगी। आप अपना परिवार नै छोड़ के, जिस तरह भाई अपनी भाण नै कह दी, अपनी भाभी नै कह दी, अपनी बुआ नै, मौसी नै कह दी, वो तो कह देंगे, लेकिन अगर थारे आस पड़ोस की जो भी है ना, कोई न्यू नहीं कहेगी बहुत सुथरी लगे। हालांकि देखे जरूर गी, लेकिन कहे कोनी। या बात मैंने देखी है, चाहे उस्से की चीज जो अपन पहरे, उस्से की कॉपी लियाओ, चाहे अगले दिन वह, क्योंकि सुंदर लागे जब तो ल्याई, लेकिन मुंह मां तै लिकड़े कोनी। तो फिर के फायदा 34,000 को? 34,000 में 34 सूट आवे। बाकी जैसी जिसकी सोच। मैं तो वीडियो बंद करूँ, जाऊँ, मेरा काम करूँ बेबे। आड़े 34,000 का सूट आपां तो ना तो कदे पहरया और ना कदे पहरां। नो, बिल्कुल नो।